Assalamu alaikum and welcome to Motivational Skills by Sufi Shar. बेटा जी असांजी क्लास 3 जी मश्क करी रही आहे, मश्क 4 हली रही आहे, जंहिंमें असां पहिरें नंबर करे चुका आहियूं। हाणे नंबर 2 था कयूं। हेठि ॾिनल अदद अंगन में लिखो। हाणे असां वटि अदद ॾिनल आहिनि जेके अखरनि में लिखियल आहिनि, इहे छा कंदासीं? अंगन में लिखंदासीं। हाणे छा हुजे? 8461। कीअं लिखबा आहिनि? 8461। हेठां ने कामा लिखी ॾियो। 8461 जी लिखबा। ठीक है बेटा। हां जो छा चवे? 72695। सिंपल 72695। ठीक है बेटा। हाने चई दो नंबर 3 में 55001। 55000 से लिखंदा कीअं? सिंपल 55000 ऐं जो 1। हाने 1 तो लिखंदासीं, विच में 0 खणी ईंदियूं, 2 0 ईंदियूं, 2 0 1। हाणे एका ॾाका सव हज़ार 10000 माना 55000 हे सव वारी ॿुड़ी ऐं ये ॾाक वारी ॿुड़ी हे एके वारी 1। ठीक है। हे 55000 1। हाणे अहिड़े तरीक़े सां असां नंबर 3 आहे जो खाल भरियो। खाल भरियो। ठीक है। खाल भरण जे दो 951 खां अॻ में ईंदड़ अदद कहिड़ो आहे? 951 खां अॻ में छा ईंदो आहे? केरु ॿुधाईंदो? आप ॿुधायो। 950 अॻ में कहिड़ो ईंदो? 950 माना 951 खां अॻ में। जेके 951 खां पोइ वारो अदद कहिड़ो ईंदो? 951 खां पोइ कहिड़ो अदद ईंदो? 952। ठीक आहे बेटा। हाणे हे आहे नंबर 2 ते चवे थो 25645 खां पोइ वारो अदद आहे। खां पोइ वारो अदद आहे। छा आहे? कहिड़ो अदद ईंदो हिते? 25645 खां पोइ वारो अदद कहिड़ो ईंदो? 43। पूरो बुधायो ने? 25644। 25644। 25644। ठीक है। हाने निकला 5420 ऐं 5422 जे विच में ईंदड़ अदद आहे। कहिड़ो? कहिड़ो अदद ईंदो? नाम ॿुधायो। 5421 माना 21 है थियो, 20 है थियो, 21 है, 22 है थियो। ठीक है बेटा। ईअं तव्हां कोई सवाल मिलन, मुख़्तलिफ़ सवाल मिलन, उन जे विच वारो तव्हां पुछे। मिसाल तौर पंजनि खां पुछा ईंदो आहे, पंजनि खां पोइ वारो अदद कहिड़ो ईंदो? तव्हां ॿुधायो बेटा। पंजनि खां पोइ वारो अदद छा ईंदो? अच्छा, पंजनि खां अॻु वारो अदद छा ईंदो? 4। ईअं तव्हां कोई बि हिसाब तव्हां असांखे न ॿुधाए सघो था। ठीक आहे। मिसाल तौर चवां 8 ऐं 11 जे विच में कहिड़ो अदद ईंदो? 8 ऐं 11 जे विच में 9 10। ठीक है। 9 ऐं 10 ईंदो। ईअं तव्हां जेकॾहिं के बि सवाल अचनि तव्हां विच में ॿुधाए सघो था, आख़िर वारा ॿुधाए सघो था, पोइ वारा ॿुधाए सघो था ऐं पहिरियों वारा ॿुधाए सघो था। ठीक है बेटा। इन सवाल जी तव्हां तयारी कयो, तव्हां मां ॿिया सवाल बि करायां थो।